इंतहाई इज्जत दिलाए मुझे साईं महेश कुमार जीरामाणी साहब, ओतरो इज्जत दिलाए मोहतरम साईं साजिद अली शाह साहब, मोहतरम बहादुर जो पुट गंगूमल जो दीपक कुमार जीरामाणी साहब, मोहतरम हमजा अली मुगल साहब, मुझो प्यारो साथी मजहर कोहिस्तानी साहब, इमरान खान जो वफ़ादार सच्चो साथी फैज़ान खान, पीटीआई जो वफ़ादार साथी शाहिद गोपांग साहब, अब्दुल करीम ट्रांसपुर साहब, मोहतरम साईं राशिद सातो साहब, मोहतरम वफ़ादार राहिल सुमरो साहब, ॿिया सभई साथियों, अब्दुल कयूम साहब, ये पाकिस्तान तहरीक इंसाफ, ये इमरान खान साहब जी हक परस्त जदोजहद जबरदस्त साथियों। कमिन फ़ियतिन गलबतिन अला फ़ियतिन कसीरतिन, कुरान पाक चवे थो त थोरा माण्हू घणनि माण्हुनि जे मथां फतह हासिल कंदा। जंगे बदर में 313 असहाबी हुया ऐं होॾो हज़ारे माण्हू हुया, पर फतह कंहिंखे मिली नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे। ऐं फातिह केरु थिया? उन वक़्त जा उहे वफ़ादार ईमानदार सच्चा इंसान जन सॼी दुनिया में पंहिंजे किरदार खे। खान साहब जॾहिं पाकिस्तान तहरीक इंसाफ जो आगाज़ कयो हुयो त उहो बि ईअं ईंदो हुयो, ईअं खटुनि ते वेहंदो, ईअं कुर्सियुनि ते वेहंदो, ईअं ग़रीबनि जे साम्हूं हूंदा हुआ, ईअं ग़रीब मज़लूम अवाम उन सां गॾु हूंदी। उहो बुलंद रुतबे जो माण्हू पाकिस्तान जो वज़ीर आज़म थी वियो। बिल्कुलु ॻाल्हि इहा आहे त वीए तब्दीली कोन आणींदी आहे, लैंड क्रूज़र तब्दीली कोन आणींदी आहे, फॉर्च्यूनर तब्दीली कोन आणींदी आहे, मर्सिडीज़ बेंज तब्दीली कोन आणींदी आहे, 12 करोड़ जी रेंज रोवर तब्दीली कोन आणींदी आहे। तब्दीली तव्हांजो जज़्बो आणींदो, तब्दीली तव्हांजी गैरत आणींदी, तब्दीली तव्हांजे अंदर में जेको ईमानदार इंसान वेठो आहे उहो तब्दीली आणींदो। राहिल आणींदो, फैज़ान आणींदो, मज़हर आणींदो, महेश कुमार आणींदो, साजिद शाह आणींदो, दीपक कुमार आणींदो, अब्दुल करीम ट्रांसपुर आणींदो, अब्दुल कयूम आणींदो, सातो साहब आणींदो। साथियों, तव्हां ई असां हिन धरती ते छो आया आहियूं? हींअर 4 वॾियूं साज़िशूं थियूं 8 फरवरी 2024 खां वठी करे इलेक्शन खटी पाकिस्तान तहरीक इंसाफ 180 सीटूं पाकिस्तान तहरीक इंसाफ के मिलियूं, पर हिन मुल्क में 47 सीटूं खणण वारो माण्हू ऐं 16 सीटूं खणण वारो माण्हू को सदर थी वियो, को वज़ीर आज़म थी वियो। ऐं जॾहिं तव्हां ॼाणो इहा ॻाल्हि क्लियर करियां त पीटीआई जो सदर जॾहिं आरिफ अलवी हुयो, उन वक़्तु चोलिस्तान खे आबाद करण लाइ हिकिड़ो मुसविदो उनजे अॻियां पेश थियो त तव्हां सही कयो, असां सिंधू दरिया जे मथां 6 केनाल कढूं, पर उन वक़्तु जे सदर ममलिकत पीटीआई जे वफ़ादार बहादुर माण्हू जो त उहा सिंध जेका टेल ते आहे ऐं पुछड़ी ते आहे, इहो बैन अल-अक़वामी उसूल आहे, यूएनओ जो चार्टर आहे त जेका क़ौम दरिया जे पुछड़ी ते हूंदी पाणी उनजो हक़ आहे। जेकर चोलिस्तान में आबाद कंदव ऐं 6 केनाल कढंदव त पोइ सिंध ग़ैराबाद थींदी। इहो कतन आरिफ अलवी चो त मां करण लाइ तयारु कोन आहियां, पर साथियो हिन सिंध जे गद्दार बेज़मीरे धरती दुश्मन इब्नुल वक्त मफाद परस्त आसफ ज़रदारी 6 केनालनि जे मुसविदे ते सही करे चई त वञी ठाहियो, मूंखे सदर कयो, वञी ठाहियो। बिलावल छा कयो? बिलावल उहो कमु कयो जो अदालतूं
कोर्टूं उन्हनि जो चीफ जस्टिस जेको मुक़ररु थींदो हाणे उहो वॾेरो कंदो, वज़ीर आज़म कंदो। वज़ीर आज़म केरु थींदो आहे? हिन करप्ट सरदार बोदार लुटेरा क़ौम दुश्मन उहे मुल्क जा वज़ीर आज़म थींदा आहिनि। हाणे उहो जाहिल वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जहिड़ो ऐं ये जेके केनाल आहिनि इहा बि तव्हांजा रोग मैं क्लियर करना चाहता हूँ साथियों, ये क्लियर करना चाहता हूँ। उर्दू में इसलिए बात करता हूँ किरामन कातबीन मेरे मलाइक हर चीज मेरी लिख रहे हैं। यहाँ पे राइट पर अच्छा काम लिखने वाले हैं, लेफ्ट पर बुराई लिखने वाले हैं। मैं ये उर्दू में पैगाम देना चाहता हूँ रावलपिंडी के जनरल हेडक्वार्टर के आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर को। ये 6 केनाल उसकी मंशा के मुताबिक बन रहे हैं। आसिम मुनीर, हमें तहस नहस करना चाहते हो, हमें तबाह करना चाहते हो, हमें बर्बाद करना चाहते हो। अगर हम नहीं रहेंगे तो आप भी नहीं रहेंगे। 1000 जनरल है पाकिस्तान में, 1000 जनरल पाकिस्तान में। उनकी मंशा के मुताबिक ये केनाल बनाए जा रहे हैं। उनकी जमीन को आबाद करना है। 7 लाख गिराबा जमीन को आबाद करना चाहते हो जनरल आजम। साथियों, तव्हां यारो ये असां पैगाम खणी आया आहियूं त उसूलनि जे ख़ातिर बग़ावत करियो। बाग़ी हिन दुनिया में बि जीअरो आहे, मरी वञण खां पोइ बि उनजे क़बर में उनजा मलाइक उनखे सल्यूट कंदा आहिनि, उनखे सलाम कंदा आहिनि। बग़ावत करियो हिन निज़ाम खां, बग़ावत करियो हिन सरदारनि खां। इमरान तेरे जानिसार, बेशुमार बेशुमार इमरान तेरे जानिसार, बेशुमार बेशुमार खान तेरे जानिसार। बेशुमार बेशुमार तो ये मलक असद जे इन्ही जागीरदारी ऐं सरमादारी जी ऐं सरदारी निज़ाम खां, सरदारी निज़ाम नामंजूर, सरदारी निज़ाम नामंजूर, निज़ाम नामंजूर, निज़ाम नामंजूर, सरदारी निज़ाम नामंजूर, सरदारी निज़ाम नामंजूर, बेशुमार। उन्हें करे साथियों, मां तक़रीर में भी चवंदोसि, अॼु रिपीट थो करियां, अॼु 20 फरवरी ते रिपीट थो करियां। इहे तक़रीरूं असांजूं जनवरी में बि थियूं हुयूं, 2024 में, दिसंबर में बि थियूं। तॾहिं बि मूं चयो हुयो त मलक असद साहब, मलक असद सिकंदर, तो 40 साल ग़रीबनि जो मांस गोश्त करे खाधो आहे, तो हरण कोन खाधा आहिनि। ये असांजो रत पीतो अथई, गोश्त खाधो अथई, असांजो मांस पटे खाधो अथई। असांखे कमज़ोर करे पाण ताक़तवर थी वियो। तूं मिनिस्टर रहे तॾहिं बि करप्ट रहे, MLA रहे तॾहिं बि करप्ट रहे, MP रहे तॾहिं बि करप्ट रहे। हाणे MLA थींदे वरी बि करप्शन कंदे, वरी पंहिंजे पुट खे हाणे भोला खान जे सीट ते MPA करी थो, उहो बि करप्शन कंदो। अॼु बि मां पंहिंजे ईमान जी सलामती सां अॼु बि उन जाइ ते बीठो आहियां। अॼु बि चवां थो त सिंध जे वसीलनि ते कब्ज़े करण में जेकॾहिं पाकिस्तान जूं ॿियूं क़ुवतूं आहिनि, पर सिंध जी जागीरदारी ऐं सरमाएदारी ऐं वॾेराशाही ऐं पीरी ऐं मुरीदी हिन क़ौम खे वधीक ज़लालत जे उन तह खाने में पहुचायो आहे जिते असांजे जियापे जा सभु गस बंदि थी विया आहिनि। उन करे मोहतरम साथियो, असां अॼु वचन था करियूं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे बानी चेयरमैन सां, पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे ईमानदार क़यादत सां, पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे जुरतमंद क़यादत सां, पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे उन बासलाहियत, ईमानदार, बाज़रफ़, बाज़मीर शख़्सियत सां त जेसि ताईं हितां जो धरती सिंध जेका आहे ग़ुलामी जे वर चढ़ियल आहे, जागीरदारनि जे सितम जे वर चढ़ियल आहे, इनखे आज़ादु कराईंदासीं ऐं तोखे पाकिस्तान जो वज़ीर आज़म कंदासीं ऐं इंशाअल्लाह। इंशाअल्लाह।